अऊज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नॉलेज फैक्ट्री के मुअज़्ज़ज़ दोस्तों, अस्सलामु अलैकुम। नाज़रीन इकराम, साइंसदानों ने ज़मीन का जुड़वां सियारा तलाश कर लिया है। एक ऐसा सियारा जो चांद से भी ज़्यादा रोशन दिखाई देता है। एक ऐसा सियारा जहां सूरज मगरिब से तुलू होता है। साइंसदानों का मानना है कि ज़मीन की तरह यहाँ ऊंचे ऊंचे पहाड़, सरसब्ज़ो शादाब जंगलात, बहते दरिया और जीती जागती कहकहों से भरपूर जिंदगी मौजूद है। लेकिन जब साइंसदान उस सियारे पर पहुंचे तो ये देखकर हैरान रह गए कि वहां तो क़यामत आ चुकी थी। जी हाँ नाज़रीन, तपता हुआ सूरज और तांबे की तरह दहकती ज़मीन, गर्म लावा, उगलते पहाड़, बहता हुआ गर्म सयाल, उजलती हुई वादियाँ और आसमान को छूते हुए आग के शोले, तेजाब की बारिश और जलती हुई हवाओं का तूफान इस सियारे का मुकद्दर बन चुका था। आखिर उस सियारे के साथ हुआ क्या था जिसने उसकी ये हालत बना दी, और क्या उस सियारे की तरह अगला नंबर हमारी ज़मीन का होगा? ये सब कुछ जानने के लिए इस वीडियो को आखिर तक ज़रूर देखिएगा। तो नाजरीन, हम बात कर रहे हैं अपनी खूबसूरती की बिना पर रोम की सुंदरी और मोहब्बत की देवी कहलाए जाने वाले खूबसूरत सियारे वीनस की, जिसे बाज लोग ज़मीन का जुड़वां सियारा या ट्विन सिस्टर्स भी कहते हैं, क्योंकि साख्त और बनावट के लिहाज से ये ज़मीन की तरह दिखने वाला एक सियारा है और दोनों एक ही मदार में सूरज के गिर्द चक्कर लगा रहे हैं और दोनों का आगाज एक ही नेबुला से हुआ था। नाजरीन, ये हमारे निज़ाम शमसी का सबसे बड़ा सियारा तो नहीं, लेकिन इसके बावजूद ये सबसे ज्यादा रोशन दिखता है। इसकी एक वजह तो ये है कि ये ज़मीन का सबसे करीबी सियारा है और दूसरी वजह यह है कि इस सियारे के गिर्द गैसों के बादल मुंडलाते रहते हैं और जब सूरज की शुआएं इन गैसों के बादलों पर पड़ती हैं तो इसका 70% हिस्सा रिफ्लेक्ट हो जाता है, जिसकी वजह से ये सियारा हमें सबसे ज्यादा रोशन नजर आता है। लेकिन मोहब्बत की देवी और रोम की सुंदरी कहलाया जाने वाला ये सियारा बाहर से जितना खूबसूरत दिखाई देता है, अंदर से उतना ही भयानक और खौफनाक है। दोस्तों, आज से करीबन 100 साल पहले तक साइंसदान मानते थे कि वीनस के मोटे एटमॉस्फेयर के नीचे हमारी जमीन की तरह समंदर, जंगल और डायनासोर रहते होंगे। लेकिन सन 1950 में रशिया वीनस की स्टडी कर रहा था। रशिया ने सन 1961 से 1983 तक एक के बाद एक वीनरा स्पेसक्राफ्ट को वीनस की तरफ लॉन्च किया। वीनस की सतह पर लैंड करना बहुत ज्यादा मुश्किल काम था। वीनस पर पहले 6 स्पेसक्राफ्ट भेजे गए, जिनमें वीनरा 1, वीनरा 2, 3, 4, 5 और वीनरा 6 शामिल थे। लेकिन ये सब स्पेसक्राफ्ट वीनस के एटमॉस्फेयर में पहुंचते ही कहीं गुम हो जाते थे। लेकिन इनमें से वीनरा 3 ही वो वाहिद स्पेसक्राफ्ट था जिसने वीनस के सरफेस पर लैंड किया। लेकिन लैंड करते ही वीनस के एटमॉस्फेरिक प्रेशर की वजह से ये मुकम्मल तौर पर तबाह हो गया। मगर रशियंस ने हिम्मत नहीं हारी और सन 1975 में वीनरा 9 को लॉन्च कर दिया गया, जो कि सक्सेसफुली वीनस की सतह पर लैंड कर गया और 55 मिनट्स तक एक्टिव रहा। और आखिरकार साइंसदान पहली बार वीनस की सतह के इमेजेस देखने में कामयाब हो गए। लेकिन उन्होंने जो पिक्चर्स में देखा, वीनस बिल्कुल भी वैसा नहीं था जैसा इसके बारे में सोचा जाता था। ये वो इमेजेस थे जिसमें हमने पहली बार वीनस की सरफेस को देखा। और फिर 1985 में वीनरा 13 और 14 ने हमें इसके सरफेस की पहली कलरफुल इमेजेस भेजी। इस कलरफुल पिक्चर में हमने देखा कि ये जगह तो किसी जहन्नुम से कम नहीं थी, क्योंकि यहाँ की जमीन लावा उगलती है। यहाँ लावे के समंदर हजारों मीटर तक गहरे हैं, जिनमें हर वक्त उबलता हुआ लावा मौजूद होता है। इसके अलावा यहाँ हर वक्त तेजाब यानी सल्फ्यूरिक एसिड की बारिश होती रहती है। जबकि आप ये सुनकर मजीद हैरान होंगे कि वीनस पर सैकड़ों किलोमीटर फी घंटा की रफ्तार से तूफानी हवाएं भी चलती हैं। ये हवाएं इतनी तेज होती हैं कि आप इस बात का अंदाजा यूं भी लगा सकते हैं कि हमारी जमीन पर आने वाले तूफानों को हम बरी के 1, 2, 3, 4 और 5 में तकसीम करते हैं। 5 दुनिया में किसी भी तूफान की सबसे बड़ी कैटेगरी होती है, जिसमें दरख्त उखड़ जाते हैं, छतें उड़ जाती हैं और वो इलाका जहां ऐसे तूफान आए रहने के काबिल नहीं रहता। लेकिन जमीन पर 5 की रफ्तार 250 किलोमीटर फी घंटा होती है, जबकि वीनस पर जो तूफान गर्दिश करता रहता है इसकी रफ्तार 360 किलोमीटर फी घंटा है। लिहाजा तेजाबी बारिश, तेज तरीन तूफान और 2800 किलोमीटर मोटी बादलों की तह इसे मजीद खौफनाक बना देती है। नाजरीन, 250 किलोमीटर ऊंची बादलों की तह की वजह से वीनस पर एटमॉस्फेरिक प्रेशर जमीन से बेपनाह ज्यादा होता है। यूं समझें कि जमीन पर गैसों का दबाव 14.7 पाउंड्स पर स्क्वायर इंच होता है, जबकि वीनस पर यही दबाव 1300 पाउंड्स पर स्क्वायर इंच होता है, जो कि हमारी दुनिया की निस्बत 90% ज्यादा होता है।
اور یہ دباؤ اتنا زیادہ ہوتا ہے کہ کوئی انسان تو کیا، اگر یہاں مضبوط گاڑی بھی کھڑی کر دی جائے تو پچک کر رہ جائے گی۔ ناظرین، سائنسدانوں کے مطابق آج سے کروڑوں سال پہلے وینس کی سطح پر بھی سمندر ہوا کرتا تھا، لیکن آخر وہ سمندر کہاں غائب ہو گیا، اسے جاننے کے لیے ناسا نے سن 1999 میں دی میگنین اسپیس کرافٹ کو لانچ کیا۔ اسپیس کرافٹ نے ریڈار ٹیکنالوجی کی مدد سے وینس کے سرفیس کی میپنگ کی اور پہلی بار ہم نے وینس کے بادلوں کے نیچے والا حصہ دیکھا، لیکن ناظرین یہاں کہیں بھی پانی کا نام و نشان بھی نہیں تھا، لیکن یہاں پر تو چاروں طرف وولکینوز اور لاوے کی ندیاں تھیں۔ ناظرین، وولکینوز کے پھٹنے اور زلزلوں کی وجہ سے کاربن ڈائی آکسائیڈ کی مقدار میں مسلسل اضافہ ہوتا ہے، جس کی وجہ سے وینس پر بہت زبردست گرین ہاؤس ایفیکٹ پیدا ہو چکا ہے۔ گرین ایفیکٹ کی وجہ سے سورج کی گرمی وینس کے اندر تو آ سکتی ہے لیکن اس کے باہر نہیں جا سکتی، جس کی وجہ سے کروڑوں سالوں تک گرمی وینس کے اندر جمع ہوتی رہی اور اس کا درجہ حرارت اتنا زیادہ بڑھ گیا ہے کہ آج یہ ہمارے سولر سسٹم کا سب سے زیادہ گرم پلینٹ بن چکا ہے۔ ناظرین، جب میگنین اسپیس کرافٹ اس کی میپنگ کر رہا تھا تو وینس کے ماؤنٹینز کے اوپر کچھ بہت سفید چیزوں کو دیکھا گیا۔ اگر آپ وینس کی سطح سے دیکھیں تو یہ ماؤنٹینز آپ کو بہت چمکیلے نظر آئیں گے۔ یہ چمکیلے اس لیے ہیں کیونکہ یہ سورج کی روشنی کو ریفلیکٹ کرتے ہیں۔ کچھ سائنسدانوں کے مطابق وینس کے پاس بھی ایک چاند ہوا کرتا تھا جو کسی وجہ سے وینس سے ٹکرا گیا اور وینس اپنی الٹی ڈائریکشن میں گھومنے لگ گیا، جس کی وجہ سے وینس کا الیکٹرو میگنیٹک فیلڈ ختم ہو گیا اور سورج سے آنے والی سولر وائنڈز نے اس پر موجود پانی کو اسپیس میں بھیج دیا۔ یہ سائنسدانوں کا ایک اندازہ ہے، لیکن ہم یہ نہیں جانتے کہ یہ سب کچھ کیسے ہوا۔ ہاں، وینس سے ہمیں ایک بات تو پتہ چلتی ہے کہ جس طرح ہم کاربن ڈائی آکسائیڈ جیسی خطرناک گیسز کو استعمال کر رہے ہیں، اس سے ایسا ممکن ہے کہ ایک دن ہماری یہ زمین کی حالت بھی وینس جیسی ہو سکتی ہے۔ محترم ناظرین، اس کے علاوہ 141.2 نامی سیارہ بھی ایک ایسا سیارہ ہے جہاں پتھروں کی بارش ہوتی ہے اور یہاں لاوے کے سمندر 1 کلومیٹر گہرے ہیں جن پر ہر وقت ابلتا ہوا لاوا موجود ہوتا ہے۔ اس سیارے پر ہوا کی رفتار آواز کی رفتار سے 4 گنا تیز چلتی ہے۔ ایک ماہر فلکیات ٹیو جیان نیوجن نے اس سیارے کے بغور مطالعے کے بعد بتایا کہ یہ بہت دلچسپ سیارہ ہے۔ یہاں انتہائی شدید موسم ہے اور معدنیات کی بارش ہوتی ہے۔ دلچسپ اور حیرت انگیز بات یہ ہے کہ یہاں پر برف بھی پڑتی ہے۔ ان کے ساتھی پروفیسر نکولاس کوون کہتے ہیں کہ یہ رہنے کے لیے بالکل بھی اچھی جگہ نہیں ہے اور اگر یہاں کوئی ایک دن گزارنے کا سوچتا ہے تو شاید یہ اس کی زندگی کا آخری دن ہوگا۔ مگر اس سیارے کا مطالعہ کرنے میں بہت مزہ آتا ہے کیونکہ یہ ایک پتھریلا سیارہ ہے جو کہ ہماری زمین سے کچھ بڑا ہے۔ تو ناظرین، یہ تھی ہماری دلچسپ اور معلوماتی ویڈیو۔ ہم امید کرتے ہیں کہ آپ کو یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ ویڈیو پسند آنے کی صورت میں اسے لائک کیجیے گا، دوسروں کے ساتھ شیئر کیجیے گا اور کمنٹس کی صورت میں اپنی رائے ہم تک ضرور پہنچایا کریں۔ بہت جلد انشاءاللہ دوبارہ ملاقات ہوگی، تب تک کے لیے اپنا، دوستوں، رشتہ داروں اور گرد و نواح کے تمام لوگوں کا بہت خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔